जानना चाहत हूँ। हमारे दर्शक मन ला जय जोहार। और मैं मूवी के बारे में यही बोलूँ कि एक बहुत ही पारिवारिक मूवी हरे, जेला छोटे लइका से लेकर सियान मन भी देख सकते हैं। और ना ही प्यार मोहब्बत को कोई खास कहानी, हालांकि टाइटल तो तोर संग मया लागे, लेकिन प्यार मोहब्बत बहुत ही कम ही समझे, 15% प्यार मोहब्बत हरे। ओकर छोड़े एकदम डिफरेंट टाइप कहानी देखे मिलही आप मन ला, जैसे कि लड़की लड़का के बीच में अचानक से लड़ाई झगड़ा रहिथे और प्यार मोहब्बत होथे। एक दारू स्मगलिंग के कहानी, जेकर मोहब्बत दारू और पी के पूरा परिवार वाला अपन बिगाड़ होथे गाँव के आदमी मन, ओकर के बीच के कहानी हरे। मतलब टाकीज में अपन देखे रहा ना, फुल एंटरटेनमेंट मिलही आप मन ला, पैसा वसूल मिलही। संगवारी हो, अब एकर बाद हमन ये फिल्म के हीरोइन से मुलाकात करवात हन, जो कि उड़ीसा के रहने वाली। तो आओ। जय छत्तीसगढ़, सबको प्रणाम। मेरा नाम है किरणमयी दास। विकास उन्नति है, जहाँ विकास होगा वहाँ उन्नति होगा। आप सुनील सागर घलो। आप सुनील सागर, आप तो महासागर हो, सागर से भी महासागर हो। चला बता। पहली बार मैं एल्बम सॉन्ग कर रही हूँ। ये फिल्म के बारे में दो शब्द बताइए सर। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर मूवी हे तोर संग मया लागे। जांजगीर क्षेत्र, शिवरीनारायण, बिलासपुर एरिया के तमाम कलाकार ये फिल्म में आवे। बहुत बढ़िया मूवी बने हे, भरपूर एक्शन हे, ड्रामा हे। सबसे पहले मैं सपना देखे रहेंव कि पर्दा में फिल्म में आए। अच्छा, टीम से मैं पहले भी जुड़े हूँ। छत्तीसगढ़ में जतका भी फिल्म लगथे, सब लोग हिस्सा रखते हैं और हिस्सा लेके परिवार में छत्तीसगढ़। सब झन ला जय जोहार, नमस्कार, जय हिंद, जय भारत। का है ना, मैं छोटी आदमी का थोड़ा बहुत वहाँ था। और 22 साल तक मैंने थिएटर में काम किया है। ये हीरोइन मन भात साग खाए बर भिड़े, देखा था, देखा। ए! लेकिन वो तो अपन बना रहे हैं। 11 जुलाई के कहाँ जाना है? अब मोर संग इनका नाम है तोर संग मया लागे। 11 जुलाई को पिक्चर लगने वाला है। उत्तम तिवारी कृत पकलू पचासी, हिरणमयी दास के बहुत शानदार जोड़ी, सोमेश केसरवानी, मदन कहरा जी और सागर केसरवानी के शानदार टीम वर्क के आज प्रस्तुति होने वाला है 11 तारीख को। पिक्चर का नाम है तोर संग, तोर संग, तोर संग। मैं हूं आप मन के होस्ट और दोस्त छत्तीसगढ़ बिलास। जो योग्यता है वो कहीं दूर तक ले जाने।